हाय हेलो नमस्कार श्रोता बंधु प्रथमे आपण मानक मो तरफ शुभरात्रि केमिति अछंती आपण माने समस्ते आशा देह मन सब सुस्थ थिवो ना कौन कहउचंती बंधु। आज पुणी आपण मानक पई एक मिठा आ छोट कहानी उपस्थापन करूची। आशा आग भली आपण माने आपणकर स्नेह प्रेम देई मते शुणिबे। आपणकर टिकिए सपोर्ट मो मनोबल बढ़ाई देव आज्ञा। तेणु स्नेह प्रेम मत के उणा करेनि मु अन्य कहीं नुहे बंधु। आपण मैने आपणकर मन कथा कही परिबेनि बोली तो आपण मानक तरफ मु कहूची। जदि किछि भूल त्रुटि परिलक्षित करंती दोष मार्जना करिवे बंधु। ताहेले स्मृति मोर निझुम रातिर साथी चैनल तरफ आउ डेरी न करी आरंभ करुचे आजिर कहानी। कहानीटीर ना हैला मो प्रेमर अजणा राइज। मो प्रेमर अजणा राइज ए कहानीटी आपण मैंने गोटे नुआ ना पाइबे। ये कहानी रे आपण मैंने गोटे नुआ ना पाइबे। नाटी हैला राधे। राधे किए जानिछंती आज्ञा? राधे हूँ मो प्रेमिका। हाँ आउ गोटे कथा भूली गली कहवाई। आपण मैंने आपण मानकर जो भोटिंग दे मो मनोबल बढ़ई ना आज्ञा, तेणुक मु आपण मानक पाखरे कृतार्थ। जगतरनाथ जगन्नाथ पाखे एति हाथ जोड़ी भिक्षा करुची आपण मानक परिवार शांति सब बेले थाउ। आ सब बड़ कथा है काली दिनटी आपण मंगलमय हो। ताले डेरी कहीं आसतु आरंभ करवा आज कहानी। प्रिय राधे, तुम्हें जान कहीं मु रातिर नीरवता भितर अंधार बुकु चिरी तुमको चिठी लिखे? तुम्हें जान कहीं मो रातिर नीरवता भितर अंधार बुकु चिरी तुमको चिठी लिखे? कारण दिनर अस्तव्यस्त कर्मबहुल जीवन भितर तुम कथा मन पड़े ना बंधु। आउ रातिर मु एका कहीं जने मत अस्तव्यस्त करने को नथांती मो पाखरे। आउ का उपस्थिति मध्य न थाए कि कार दखल मध्य न थाए। ए रातिर छोट साक्षी थाए ये घन कला किटिकिटी अंधार जे तुमको मते प्रत्यक्ष देखु थाए। सामान्य बिजुली बत्तीर आलोक स्थूल रूप से मते आउ सूक्ष्म रूप से तुमको मो सहित जड़ित कराए। आउ गोटे कथा जानिଛ राधे, ए राति भी मो सहित तुम निश्वास प्रश्वास क्षीण मीठा शब्द को मो पर सी अनुभव करे। तुम से महुलिया तनुर बासना को। तेणु प्रत्येक राति मो पाई परम सुखर राति नुहे बरं चरम सुखर राति दिए मते आउ मो आत्मा को। मु सत कहूँ राधे, मते विश्वास कर। कारण तमें कहूच तमें होच मो पिंडर प्राण जहाँपाई ए निश्वास अहरह चली। अरे मत टिके तो विश्वास कर राधे, मु अन्य कहीं नुहे। अरे मु तुम निजर मनर मनीष, सी आउ कहीं नुहे। खाली गोटे कथा आउ गोटे ना ये तुंडर थाए राधे। दीर्घ दिन व्यवधान पर आज मनर छाई को पाई राधे। मो खुशी कहले न सरे। एमिति केते राति तुम छाई सहित साथी होई मु मल्ला बिछुणार नीरव तुमको देखी। तुम्हें मते निजर कर कि न कर मु तुम बाहुबंधन रे थाए। तुमर से मीठा कहानी कहू कहू तुम छाई मो मन थिबा प्रेम सहित लुचकाली खेले आ लुचि जाए क्यों एक प्रेमर अजणा राइजरे। आहरी एमिति केते राति कटिछि तुम छाई को छाती आलिंगन करी गुम होई सोई पड़ी चगला पिलाटे परी।
ଇସ୍ ସତରେ ରାଧେ, ତୁମ ଛାଇରେ ଏତେ ମତୁଆଲା ନିଶା ଆଉ ଉଷ୍ଣତା ମୁଁ କେବେ ଦେଖିନଥିଲି କି ଅନୁଭବ ମଧ୍ୟ କରିନଥିଲି। ଆଉ ତୁମ ଉଷ୍ଣତା ଆଣିଦିଏ ମୋ ପାଇଁ ଅନେକ ଖଟା ମିଠାର ସ୍ୱପ୍ନ। ତୁମେ ଯେତେ ମୋ ଠାରୁ ନିଜକୁ ଦୂରେଇବାକୁ ଚାହଁ, ମୁଁ ସେତେ ଦୃଷ୍ଟାମି କରି ମୋ ପ୍ରେମର ସ୍ପର୍ଶରେ ତୁମକୁ ଜାବୁଡ଼ି ଧରି ଧୀରେ ଧୀରେ ଚାଲୁଥାଏ। ନା କ'ଣ କହୁଛ ରାଧେ? ମୋ ଉପରେ ରାଗୁଛ କି? ଆରେ ମୁଁ ଅନ୍ୟ କେହି ନୁହେଁ, ଆରେ ମୁଁ ତୁମ ନିଜ ମନର ମଣିଷଟେ। ଆରେ ମୋ ଉପରେ ରାଗି ଲାଭ କ'ଣ ବନ୍ଧୁ? ତୁମ ଛାଇ ସହିତ ମୋର କୌଣସି ଅଭିଯୋଗ ନଥାଏ ବନ୍ଧୁ। ସତରେ ରାଧେ, ରାତିର ଅନ୍ଧକାର ବୁକୁ ଚିରି ତୁମେ କ'ଣ ଯେ ଚୁପଚାପ ମୋ କାନରେ କହିଦିଅ, ସେ କଥା ମୋ କଳ୍ପନାର ବାହାରେ। ତୁମର ସେଇ ଛାଇ ସହିତ ମୁଁ ଗୋଟା ଭଳି ନିଜକୁ ତୁମ ପ୍ରେମରେ ସାମିଲ କରିଦିଏ। ଆଉ ତା ଉପରେ ତୁମ ଓଠରେ ସ୍ମିତ ହସ ଦେଇ ଆଉ ଓଠକୁ ଲାଜରେ ଚାପି ଧରି ମୋ ଭିତରେ ଏକ ନୂଆ ଶିହରଣ ଆଣିଦିଅ ତୁମେ। ତୁମର ମୋ ସହିତ ଧୀର ପାଟିରେ କଥା ହେବା କୌଣସି ଏକ ପ୍ରେମର ଅଜଣା ରାଇଜକୁ ମୋତେ ନେଇଯାଏ। ମୋ ପ୍ରେମର ଭ୍ରମର ତୁମକୁ ମତୁଆଲା ନିଶାରେ ସବୁବେଳେ ଘୁରି ବୁଲେ। ଆଉ ଜାଣିଛ ରାଧେ, ତୁମର ଛାଇ ଟିକେ ନ ପାଇଲେ ମନରେ ଅନେକ ବିଡ଼ମ୍ବନା ତିଆରି ହୁଏ। ତୁମେ ମୋ ଆଖିର ପ୍ରତ୍ୟେକ ନିଶାରେ ମୁଁ ତୁମକୁ ଖୋଜୁଥାଏ, ଏକ ପାଗଳ ପ୍ରେମିକ ପରି, ଅବୋଧ ପିଲାଟି ପରି। ଏଇ ନିଦଭରା ଆଖିର ପତାରେ ତୁମ ପରିଚୟ ଖୋଜରେ ପାଇଲି। ସେ କଥା ତୁମେ ଜାଣେ ନା। ତୁମେ ବାରମ୍ବାର ଲୁଚି ଯାଉଥାଅ ମୋ ମନର ଆଢ଼ୁଆଳରେ, ଅଳ୍ପ ଟିକେ ଦୃଷ୍ଟାମି କରି। ରାତି ସାରା ତୁମ ଛାଇ ସହିତ ଭାବର ଆଦାନ ପ୍ରଦାନ ମୋତେ କିମିଆ କରୁଥାଏ, ମୋତେ ମୋ ଠାରୁ ଛଡ଼ାଇ ନେଉଥାଏ ପ୍ରେମର ସେ ଅଜଣା ରାଇଜକୁ। ମୁଁ ବାରମ୍ବାର ପ୍ରୟାସ କରେ ତୁମକୁ କୋଳାଗ୍ରତ କରି ରଖିବା ପାଇଁ, କିନ୍ତୁ ତୁମେ ମୋତେ ଠକି ଦିଅ ଆଉ କୁହ ଏବେ ଆହୁରି ସମୟ ଅଛି, ମୋତେ ଛାଡ଼ିଦିଅ ପ୍ଲିଜ୍, ମୋତେ ଛାଡ଼ ନା। ମୋ ସହିତ ଦୃଷ୍ଟାମି କରନି, ତୁମକୁ ହାତ ଯୋଡ଼ିଛି ବାବା, ମୋତେ ଛାଡ଼ିଦିଅ। କଥା ଦେଉଛି କାଲି ପୁଣି ଆସିବି ତୁମ ଆଖିର ପତାରେ, ପୁଣି ସେଇ ନିଦ ହୋଇ। ଧନ ପ୍ଲିଜ୍ ମୋତେ ଛାଡ଼ିଦିଅ, ଦୃଷ୍ଟାମି କରନି, ଭୋର ହେଲାଣି, ମୋତେ ଯିବାକୁ ଦିଅ ପ୍ଲିଜ୍। କଥା ଦେଉଛି କାଲି ନିଶ୍ଚୟ ଆସିବି। ତୁମେ ସତ କହୁଛ ରାଧେ? ରହୁଛି ଧନ। ଆରେ ମୋତେ ବିଶ୍ୱାସ କର, ମୁଁ ତୁମ ରାଧେ। ଆରେ ତୁମ ମନର ମାନସୀ। ମୋତେ ବିଶ୍ୱାସ କରିବନି ଆଉ କାହା କଥା ବିଶ୍ୱାସ କରିବ ଧନ? ପ୍ଲିଜ୍ ମୋତେ ଛାଡ଼ିଦିଅ। ଛାଡ଼ିବାକୁ ଇଚ୍ଛା ନାହିଁ ପ୍ଲିଜ୍। ଇଏ କ'ଣ କହୁଛ? ଭୋର ହେଲାଣି, ମୋତେ ଛାଡ଼ ପ୍ଲିଜ୍। ଠିକ୍, ରହୁଛି ଧନ। ଆରେ କଥା ଦେଲି ନା, କାଲି ପୁଣି ଆସିବି। ମୋ ସହିତ ଏତେ ଦୃଷ୍ଟାମି କରୁଛ, ତୁମକୁ ଟିକେ କଷ୍ଟ ହେଉନି ମନୋଜ? ନା, ମୋତେ ଆଜି କିଛି କଷ୍ଟ ହେଉନି। ମୋତେ ଲାଗୁଛି ଏ ରାତି ଆଜି ଏମିତି ଲମ୍ବା କଟି ଚାଲିଥାଉ, ତୁମେ ମୋ ପାଖରେ ଥାଅ। ଆଜି ତୁମକୁ ପାଇ ମୋ ମନର ମତୁଆଲା ନିଶା ଆଜି ବଢ଼ିଯାଇଛି ରାଧେ। ମୋ ଉପରେ ଟିକେ ଦୟା କର ମନୋଜ ପ୍ଲିଜ୍। ଆରେ ମୁଁ ତୁମ ରାଧେ, ମୁଁ ତୁମ ଗୋଡ଼ ଧରୁଛି ଭାଇ, ମୋତେ ଆଜି ଯିବାକୁ ଦିଅ। କାଲି ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଆସିବି। ମୋ କଥା କାହିଁକି ତୁମେ ଛୋଟ ପିଲାଟି ଭଳି ଅଳି କରୁଛ ମୋ ସାଙ୍ଗରେ? ମୋତେ ଯିବାକୁ ଦିଅ ପ୍ଲିଜ୍, ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ। ଆରେ ଛାଡ଼ ନା ଭାଇ। ଆରେ ମୋ କାନି ଭିଡ଼ି ଧରନି, ମୋତେ ବଡ଼ ଲାଜ ଲାଗୁଛି ପ୍ଲିଜ୍, ମୋତେ ଛାଡ଼ିଦିଅ। ମୁଁ କାଲି ନିଶ୍ଚୟ ଆସିବି, ପକ୍କା ତ? ଯଦି ସତ କହୁଛ ତାହେଲେ ତୁମ କାନି ଛାଡ଼ିବି, ନହେଲେ ଏମିତି ରାତି ଯାକ ତୁମକୁ ଜାବୁଡ଼ି ଧରିଥିବି। ମୋ କଥା ମାନ ପ୍ଲିଜ୍, ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଆସିବି। ଆଉ ଗଲାବେଳେ ସେ ପୁରୁଣା ସିନେମାର ସେ ଚଳଚ୍ଚିତ୍ର ଗୀତ ଆଜି ପୁଣି ମନେ ପଡ଼େ। ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा। ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा।
कहा दो दिलों ने कि मिलकर कभी हम न होंगे जुदा। ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा, ये क्या बात है आज की चांदनी में, हम खो गए प्यार की रागनी में। ये क्या बात है आज की चांदनी में, हम खो गए प्यार की रागनी में। ये बाहों में बाहें ये झुकती निगाहें, लो आने लगा जिंदगी का मजा। ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा। राधे रोहना प्लीज। ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा। इति चुमरुमु।